सदा खुश रहो, आनंद रहो, ए मस्त। आज तो भारी खुश दिखत हो जी। त कइसे खुश नइ रबे गा? गाँव के मड़ई ए त। अइसे? हाँ। त जलेबी लाहस मोर बर? अरे अभी मड़ई भराएच कहाँ तेकर जलेबी गा? हैं? महाराज, महूँ तो एक परत के घूम के आ गेंव। कहीं देखे मड़ई में रे? हाँ। का? रहुटेली झूले हों। हाँ। अउ का डांस आए, तेला देखे बर खुसरे रहेंव। कइसे? त उहाँ काबर जातेस जी तें ह? त रात दिन ये रहे रहे में असकटा गे हँव महाराज। अरे यार, तोला बढ़िया मड़ई घूम के आबे रे, हैं? चल लेबे मड़ई, पइसा दे रहेंव 20 रुपया, हैं? का लेस 20 रुपया के? ओके तो रिंग खेल देंव मैं। अरे यार, अउ कइसे बुद्धू? अउ मड़ई हे हमर गांव के, अउ सगा पहुना ही, त अइसने शोभा देथे जी। का होगे जी? हैं? ए दे, माटी ह बहराय नइ हे, बहार के रखतेस, हैं? तोर मौसी से आगे, हैं? महाराज, कम से कम एक दिन तो मोला घूमन दे कर, रात दिन तो काम बुता हे। अहुती जस के तस, हैं? अरे भइया, बहार बुटरा के नइ रखते जी। रहन दे ना महाराज, आज बर रंगोली सजाए बरोबर दिखत रहन। अरे, रंगोली हे हमर घर भीतरी खोली में, ला बहार ले तहन सजा लेबे। ले, अभी कहाँ जाहू? मैं अभी नहा के आत हों। हाँ। मोर आत ले बहार के रखबे, अहुती ला, अहुती ला, है ना? हाँ महाराज। मैं नहा के आत हों जल्दी। हाँ, हाँ। तहन दोनों कोई मड़ई जाबो दिखे। हाँ, हाँ। आओ। ले देख के जाबे, कुकुर हावे ना। हाँ, हाँ। कुदाथे, है ना? हाँ। हे भगवान, कहाँ बहारबे यार? अरे बाप रे, वो मड़ई म करहा करहा हे। ओहो, वाह जलेबी, वाह फुग्गा, अरे बाप रे। असकट लाग जाथे गा, खड़े खड़े गा। वो टूरा मन मड़ई बिकट हल्ला करत। भाई गे ठिकाना नहीं, दूसरा डीजे लाहूँ। कइसे बकबिक बकबिक करत हस रे? कहाँ से ये? तो दांत कइसे टूट गया? टूटे नहीं हे रे, हल्का सा कजरारी होगे। कजरारी नहीं होय पगली। सर गे तइसे लागथे। तोर दांत बरोबर मत बोले कर, बेच के। त दोनों कोई जोड़ी अलकरहा फब जही का हे? कइसे रे? तहूँ सरही महूँ सरहा। तें हर सरही अउ मैं हर सरहा। तोर मोर जोड़ी हो जही अलकरहा। तें हमर घर के हे चोरा हस, उही रे, पहिरे हस तेला। तरिया जात रहेंव यार, पैंट ला कुकुर खींच दिस, उही कर तोरे दे, ये दे ह सुखाय रहिस तेला पहिर के आ गे। तभे ते कहा, कइसे मैं दू ठक ले हों काली मड़ई में, एक ठक ला कोन ले गे, कुकुर ले गे का कहत रहेंव? अच्छा, बड़े कुकुर हे। ते ये बता। काय? मैं नानचुन रहेंव त तें मोर बोटी ल हेर के तरिया म काबर फेंक दे रहे? चुप रे, बोटी थोड़ी ना रे। त? मंजन धरे तेकर डब्बा हे भैया। मोला हरू हरू लागे त वहाँ बोटी ल फेंक दे, तइसे कहत रहे। मंजन ला धरे तभे तो दांत सरे पूरा। तहन तोर ददा मन वहाँ 3 दिन ले फांसी में टांग दे रहिस यार, यारी खोली। मरे नहीं सरे, बाँच के आ गे सरे। अरे बाद में जाना झुन्ना हे कहिके, झुन्ना में टांग दे रहिस। अरे बुद्धू हस रे बुद्धू। नहीं, ये अति। सुन ना रे। हाँ। तुँहर घर ऐसे बाहरी हे? कइसे? पगली। मांगथे तइसे चीज लो बाहरी, मांगे के चीज हे का? त काला मांग डरे, ढेला पत्थर मांग। पगली यार, पगली। मांगथे तइसे चीज ला मांग, तें जान ला मांग, मैं पुतकी म लान के तोर आगू म कुढ़ो। तोर जान ला हॉस्पिटल में दे दे, खुदे दूसरे ल दे दिही तहन। मैं का करूँ तोर जान के? ऐसे काट के अचार डाल के खवाहूँ पूरा गाँव भर ला। ए, मैं एक ठो उपहार देत तोला। ए ले, धर, धर ना। काय रे? बाद में बताहूँ। कहीं नहीं हे, तब बताहूँ का? हैरान हूँ मैं आपकी जुल्फों को देखकर। अतकी बड़ बड़ बाल ला देख। गे हस। काबर हैरान हो गे, बता? भारी लीक हो गे या। तोर बहिनी टाइप के समझथस का रे? पूरा साफ हे मोर बाल ह, भले रूसी हो गे। बने ते बीच में मत ला। का? तोला कइसे लागिस? जरे कस लागिस? सुन ना रे, बाहरी दे ना बई हो। सुन, एक काम कर, बाहरी वो मुहाटी कर रखा हे। मैं नइ जावंव तोर माड़ू कुकुर मुड़ा। त ते माड़ू कुकुर ला नइ फूंक सकस या? मैं कुकुर हूँ, ते फूंकहूँ रे। ए का गाना हे रे? हैं? का गाना हे? गा तो उही दे। अउ काम चेताय रहेंव तेला करे? नइ करंव। हैं? अरे पूरा पारा मन मोर मूड खराब कर दिस महाराज। कइसे गा? बड़ चिल्लाथे जी। ले न चिल्लान दे। ओ मन अपन काम करत, ते अपन काम कर ना जी। हैं? ओ दे, जस के तस पड़े हे माटी में। हैं? अइसने बनथे का बुद्धू? ओहो, रहन दे ना महाराज, आज मड़ई घूम के तो के घांव बताओ। जा बेटा, तोर से नइ उसरे ना, हाँ। त जा बाहरी लाबे, मैं ही बाहर देथंव। बाहरी ना? हाँ। वो, ओला तो लेगे महाराज। कोन हा जी? कमली हा। अरे यार, त काबर दे हबे ओला गा? हैं? त मांगी त कइसे कहते हो? बिचारी कभू काल में तो घर में ही से। अरे काली मड़ई में 6 रुपया में बाहरी ले रहेंव, तहू ते दे दे जी नवा बाहरी ल गा। त कइसे करते हो मांगिस त? अरे बहाना नइ बनातेस बेटा। अरे मोला नइ आय महाराज। अरे यार, महाराज सर एक बहाना बनाय नइ आय तोला। ले कइसे बनाते हो, ले बता। हैं? अरे बाहरी के मुठिया ह छरिया गे हे, हाँ। बाहरी के काड़ी ह टूट गे हे, बाहरत नइ बने, बस। बस अतनी च बात हे? दू लाइन बोलना हे तेकर बर जी। वाह। अब हित मैं जरूर कहूँ महाराज। कहीं चीज ला नइ देना हे बेटा। नइ देंव, टिकी लगन नइ देंव। हैं? नइ देंव। मैं आंव? जा। चाय शक्कर लेके आत हंव दुकान ले, दोनों कोई चाय बना के पीबो। ले मैं आगी बार के रखे हंव, ले जा। हाँ। ठीक हे? हाँ, हाँ, नइ देना हे। नइ देना महाराज। फूलों सा चेहरा तेरा, कलियों सी मुस्कान है। फूलों सा चेहरा तेरा, कलियों सी मुस्कान है। रंग तेरा देख के, रूप तेरा देख के, कुदरत भी हैरान है। रंग तेरा देख के, रूप तेरा देख के, कुदरत भी हैरान है। कइसे लगिस मोर डीजे आज के? एकदम भयंकर। सुन ना रे, हाँ। तुंहर घर ऐसे ढोलक हे? ढोलक? हाँ। अरे, ओकर तो यार करा हालत खराब हे। कइसे हो गे रे? वाह, ओकर मुठिया मन छरिया गे हे। अरे, कइसे रे? काड़ी मन टूटी पर गे हे। अरे दादा रे, कइसे रे ढोलक के रे? हाँ। अरे। वो तो बाहरत नइ बनत हे। कोन किहिस बइहा तोर ढोलक में बहारथे कहिके? हमर बाबा जी। वो तोर बाबा गधा हे बइहा। सुन ना, ढोलक में बहारे नहीं रे। हमर भाई जानथस रेखराज ला? हाँ, हाँ, हाँ। गुंडा टाइप के हमर भाई तेला। हाँ, बहुत देर हमर तरिया में। ओ तोला बहुत दिखथे कहाँ बर? ओ बजाथे ऐसे ढोलक। त ओकरे बर मांगे बर आहूं। ढोलक ल बजाथे बुद्धू। ऐसे? बहारे नहीं रे। त वो तुम्हारे सोच भाई मैं लान के दूं। जल्दी ला, जल्दी। लेकिन एक ठन चीज बताऊं? काला रे? वाह, मैं तो सपना आत रहे हूँ यार। कइसे रे? हैं? कइसे? वाह, सपना में दोनों कोई दाल भात रांधत हन। अरे? अउ मैं तो कहत हूँ। का कहत हस भइया? ए। का? का बोलती ते? का मैं बोलूं? आज रांधो का अंडा ला। का करबे ते अंडा ला? महुआ के मारेंगे, दो दो ठन खाएंगे, ज्यादा हो उलन देंगे ओका। मोला बिना खाना नहीं हे रे, ते ला दे ढोलक ला दे रे, जल्दी। आ तो एकदम 500 के नोट बरोबर दिखत हस या। चुप रे, कुछ भी बोलथस। अच्छा, पिया, पिया। अच्छा टाइप के नहीं लगती, ला ना भइया, ले, मैं बुद्धू। ला। ए, पूरा दिमाग पूरा एक काम कर, वो अंधियारी खोली में टंगा हे। महाराज अउ करा रात भर भदाभद पीटे हे, ओकर डर में मैं खूंटी में टांग देंव। मोर अंधियारी खोली में बिलाई हे। ते तो का कम हस। जा। जात हंव। हाँ, अउ आबे ना। बाय। बाय। ए दे, बिचारी आ रही ते कतना सुग्घर लागत रहिस, भांड़ होगे घर। महाराज आथे तहन, भाई गेला कर रे, ओला कर रे, ओला कर रे, काम करे में थर्रा गे हूँ मैं। या, बाप रे तुम्हारे। खुश रह बेटा, खुश रह। अउ सब बने बने घर में का? एकदम बने। काम बूता करे हस? ला, आज मोर ढोल बजाय के शौक हे, ढोल ला ला। हैं? ढोल ला? हाँ, आज तो शास्त्रीय संगीत बजाना चाहत मैं हा। महाराज, हैं? एक काम कर। का? आज ढोलक मत बजा। काबर? आज मोर एक झन संगवारी टूरा हे, हाँ। शत्रु, इतना जोरदार रामधुनी गाथे। अच्छा। है ना, तो दिल खुश हो जी। वो तो सुर चलाए ना, ढोलक बजाए के सब मिटा जी। अरे यार, फेर कोन कोन ला बलात हस ते हा? हैं? बलाओं? ले बलाई ले अब। ए शत्रु, ए शत्रु। सुते हे का रे? कोन जनी महाराज, उंघर्रा बानी के थावे टुरा। ए शत्रु। वाह, कइसे नइ आए हो रे? ये दावे। का सुते बैठे में डिस्टर्ब करथे यार तुमन हा? वाह, मैं तोर यार हूँ। पाँव परत महाराज। खुश रह बेटा। सुध भुला गे रेस का जी? सुन रे शत्रु। महाराज ह तो रामधुनी सुनहूँ कहत हे, अइसे तरीका से गा कि एकर ढोलक बजाए के सुर हे ना, वो मिटा जाए। मैं राम वाम धुनी नहीं गाँव भाई। काबर? तुम मोर पिछले पेमेंट ला उधारी उसने प्रोग्राम लगाओ यार। हाँ। लइका जात निकलू ढार देव। 1700 में लगा रही, 300 धरा दी। ए बेखत देबो बेटा, देबो। नहीं, तुमन ईमानदारी से पैसा दो, तब प्रोग्राम करो भाई। देबो ना जी। देबो ले। चालू दो ना। हाँ। तो मैं सुनात हों फिर। हाँ। बोलो राजा रामचंद्र की जय। बोलो सियावर रामचंद्र की जय। श्री गुरु चरण सरोज रज, रज। निज मन मुकुर सुधार, सुधार। बरनउँ रघुवर विमल जस, जस। जो दायक फल चार। वाह बेटा, वाह रे, वाह रे। राम बुद्धिहीन तनु जानिके सुमिरौं पवन कुमार। कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहे, हरहु कलेस विकार। वाह, वाह, वाह। राम अर्ध रात भय कपि नहीं आवा। अच्छा, अच्छा, अच्छा। खटिया तरी सुग्रीव अरे! लुकावा। आगे चले बहुरी रघुराई, पीछे लक्ष्मण कुकुर अरे मार गारी खावई का रे, अरे। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी। बढ़िया बेटा, बढ़िया। अउ हे नाथ नारायण वासुदेवा राम। श्री कृष्ण गोविंद मुरारी राम, हे नाथ नारायण वासुदेवा राम। श्री कृष्ण गोविंद मोहन मुरारी राम, हे नाथ नारायण वासुदेवा राम। श्री कृष्ण गोविंद मोहन मुरारी राम, हे नाथ नारायण वासुदेवा राम। अब आज बड़ा आनंद के बात, बड़ा सौभाग्य के बात, कहे न गा सिया राम। जय सिया राम। अब आज हमार जय बजरंग रामधुनी मंडली ग्राम सकरौद भैया के आपके हार्दिक अभिनंदन करते हैं, कहे न गा सिया राम। जय सिया राम। अब आज भैया रानी पद्मावती गर्भवती होथे, कहे न गा सिया राम। जय सिया राम। अब आज भैया रानी पद्मावती गर्भवती होत भैया पहला, दूसरा, तीसरा महीना लग गे, कहे न गा सिया राम। जय सिया राम। अब आज भैया पद्मावती ला जैसे जैसे महीना लगत हे भैया हत्ती पाँव कस पेट फूलत हे, कहे न गा सिया राम। अब आज भैया पांचवा, छठवा, सातवां, आठवां, नौवां, 10वां, 11वां, 12वां में लइका के जनम होवन लागे रामा। भजन बिना बेड़ा पार नहीं होय रामा, भजन बिना बेड़ा पार नहीं होय रामा, भजन बिना बेड़ा पार नहीं होय रामा, भजन बिना बेड़ा पार नहीं होय रामा। ए, ते निकल। निकल, निकल। अब पैसा दे के पारी में आथे त तुमन यार। हाँ, का होगे? पैसा दे के पारी में आथे त हम तुमन गला वाला दबाथो। गला नहीं दबान, तोर मुंह बंद करे हन। उल्टा सीधा गाबे त कैसे? वाह, उल्टा सीधा नहीं भैया, बड़े बड़े राष्ट्रपति पुरस्कार मेडल मिले हे। छोटे मोटे रामधुनी गायक थोड़ा ना गा। ते एको ठो मेडल तो नहीं पहिने हे। वो का हे, मोला नहीं उसरत रहिस ना, त बछरू पहिना दे। वाह रे बछरू वाले। अउ कैसे? तोर तो जस पार्टी घलो रहिस का? का होइस? जस पार्टी के बारे में मत पूछ यार, भयंकर टेंशन लागथे। कैसे, कैसे बता तो। अरे, जिही दिन जस प्रोग्राम रही, तिही दिन साले महिषासुर के टुरी टुरी धर के भगा गे। अब वो भगाई त भगाई सा, दुर्गा मैया बनथे तेकर लुगरा छाल धर के भगा गे साले। अरे, त तोर डोकरी दाई के नहीं दे देतेस रे। बोला कहा डोकरी ओकरी के लेगी। ले, निकाल बेटा, घर में भेजवा। पैसा ला दे भैया। घर में भेजवा दे बोलूंगा। वाह, घर में का देवारी मातर मांग के दो यार। बस वही लइका जात के लुढ़ार देथे यार तुमन ह। अरे निकाल ना दादा, मैं तोर हाथ जोड़त हूँ। हाथ जोड़त हूँ। वो दारी उसने महाराज का घर गए, ले ना हाथ रे बेटा, एक कौर खा लेबे, खा लेबे किहिस। कहेन? का साग ए कहिके, फूलगोभी भाटा कहा। कहाँ फूलगोभी भाटा भैया, मही म कलिंदर साग ला रांधे रहा। कभू खाए रे कलिंदर साग मही में? हमर परसाद खास ना। भैया, ईमानदारी से पैसा दो नहीं यार, प्रोग्राम ए बुड्ढू, एला भेज। मोर माथा ए गरम हो। पूरा गरीब हे, नहीं दे सके पैसा। जान डाले। इसने में लटकथे गा। सिगरेट पिया देखेंव त सोचेंव दाऊ हे, पूछे में पता चलिस हमरे गांव के नाऊ हे। अरे यार। ले लइका कन दबा ले। ए बुद्धू, एती आ, ते ढोल ला ला। ढोल ला ला, मोर दिमाग खराब हे, बतात हंव। महाराज। का? नहीं ना, नहीं, गुदू लागथे रे। सियान आदमी गुदू लागथे, नहीं बेटा। नहीं आते। ले ना, हाँसू ना। नहीं, कसम तो, नहीं बेटा, नहीं। जा, जल्दी ला, ढोल ला लाने का। हंसवा मत। अरे ना, कमली आए भी। तो कमली आ रही तो मैं का करूं? ढोलक ला लेके चल। तो ढोलक ला काबर दे होबे यार? हैं? एक तो मोर पूर्वज के एक ठो ढोलक रहिस, माड़े रहिस चीना, तहू से दे दे। तब बहाना बनाओ, नहीं रही तब मैं का करूं? कैसे के हे? अरे ओकर मुठिया छरिया गे हे, हाँ, हाँ। गाड़ी म ठूठी पर गे हे, पहारत नहीं बने ले। अरे ओला तोला पहारी बा कहे रहे हो जी, हैं? ढोलक बा कोई दूसरा बहाना नहीं मिलिस तोला रे? मोला नहीं आय महाराज, ठीक हे, कभू झूठ मत बोलबे। तो बोले था झूठ का? सत के मार्ग म चलबे। तो बोल तो डरे झूठ, अउ का सत के मार्ग म चलबे ते हे, हैं? ले ते कब का बहाना बने तो ले बता। अरे ढोलक के पल्ली ह फूट गे हे, रस्सी मन टूट गे हे, हैं? लकड़ी ल घुना खा दे हे, बजावत नहीं बने, बस। अउ मांगे छोड़ देतिस। अतनी सी बात? तग। अरे बाप रे। ले अब आही ना त मैं जरूर कहूँ महाराज। कहीं नहीं देना है। नहीं दे, टिकी लगन नहीं दे। हैं? नहीं देऊंगा। मैं वो पुरुषोत्तम साहू है नहीं? हाँ, हाँ, हाँ। उही ती लावत हूँ। वो बलाय रिस भैया, हाँ। हाँ। एक कन हमर घर आ जाबे महाराज, नामकरण कर देबे मोर लइका कहिके। ऐसे? हाँ। तो पंचामड़ी ला लोटा म भर के लाबे। तो अभी कहाँ पंचामड़ी दी? कथा म जाहूँ तो पंचामड़ी दी। ऐसे? नामकरण में जात हूँ। ले जाना का? हाँ। कहीं दी तो ले आबे। आजा बे, आजा बे, आजा बे ना, आजा बे, आजा बे, आजा बे ना, अमरैया के तीर गोरी आजा बे ना, अमरैया के तीर गोरी आजा बे ना, आजा बे, आजा बे, आजा बे ना, आजा बे, आजा बे, आजा बे ना, अमरैया के तीर गोरी आजा बे ना, अमरैया के तीर गोरी आजा बे ना। कोन ला बलाथस रे? अतेक भीड़ मड़ई म कोन आही? अब कोन ला बलाहूं यार? त रे। तुहीच ला सुरता करत रहे हो। त ते कोन ला आ जाबे, आ जाबे का? महूं खोजत तो कोन ला बलाथे, कोन आवत हे कहिके। कोई ऐश्वर्या राय आवत का कहिके, महूं देखत रहूं, वही हे। सुन ना रे, हाँ। वो ओकर रामायण हे? रामायण? ओकर तो अलकरहा हालत खराब हे। कैसे हो गे रे? ओकर खरवन झर गे हे, पल्ली मन फूट गे हे। रामायण के रे? हाँ? कैसे भैया? ओकर कानी मन ढिलिया गे, बजात नहीं बने, हाँ? कोन किहिस रे बजाथे कहिके? बाबा। मैं कल बोले ना, ओतका बेरा बोले रहे हो ना, वो बाबा तोर गधा हे भैया। रामायण ला तो ऐसे पढ़थे रे, ग्रंथ टाइप, देख, पुस्तक। यहाँ आथस ना, तो सोच समझ के आया कर, बाबा से बाँच के। कैसे हो गे रे? ठीक नहीं है। बाबा हे तुहर? तीन बाबा अंदर है, ये चौथा बाबा अंदर होने वाला, बाबा राम प्रसाद। एला भी अंदर करा जल्दी। सुन ना, हाँ। रामायण ला ऐसे पढ़थे भैया, बजाथे थोड़ी ना। ऐसे? ता, अउ हे ते काली कइसे नहीं आ रहे रे? जस गीत हमर भाई मन अकरहट टाइप के करिस, एकदम ऐतिहासिक टाइप के। आ जाओ यार। कहाँ रहिस भैया? वाह, राक्षस बना रहे तुम ही आ रहे यार। कदे वाला रे? यक्ष। ऐसे खांसत रहिस ना? वो कमजोर टाइप के शेर हाँसत रहिस ते हरस रे। हाँ, हाँ, नहीं। तभे कथों शेर कैसे पूरा कमजोर है लगत कि खा पी के नहीं गे रहे तिसे। महाराज खाए नहीं दे यार। भाई के छोड़ दे महाराज ला। सोच भाई रखा हो। जल्दी ला रामायण ला दे। दे भैया, हमर दाई मन टीका करे बर जाही, रामायण अभी प्रतियोगिता चलत हे। चार पांच ठक मंच ले डरे हे, देख न, बजइया नहीं हे। अरे वाह, ले मैं तोला गाना सुना देथों जल्दी, फट ले, रामायण के। ले तो। अच्छा वाले गाने। सुन रहा है ना तू? सुनत हे। रो रही हूँ मैं। बहुत रो रही हूँ। सुन रहा है ना तू? रो रही हूँ मैं। सुन रहा है ना तू? क्यों रो रही हूँ मैं? लेकिन अस दाई। ए दाई, ए दाई, टूरी खा खा। ए, का कइसे हे? मोर हाथ ला धरिस तहन मैं चाप देंव। अइसन पापी दुष्कर्मी, कोई बहू बेटी के हाथ ला धरिस, ओकर हाथ ला चाबे नहीं जाए। का करथे बता जल्दी। चाबथे ओकर गला। एती आ। भाई, ये छोड़, छोड़, छोड़। ओ डर्रा गे रिहिस, मैं चाबेंव तेम पूरा। पहले के होना है, ऐसे ऐसे करत रहिस। बाँच के रबे कहिके। त मैं बाँचेच क्यों भैया, अपन सुरक्षा सेती मैं खुदे चाब देंव। अब देख, वो समय में ले आबे, हैं? त का मैं समय में लाहूँ भैया? ते सामान मन ले जते तान हम। चुप रे। मैं खुदे नहीं रहा यार। रोगहा आंसू नहीं निकले ना, कट, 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 कट निकल। ओकर इतनी मोर रोल नहीं भाई। अरे, सियान आदमी मार डारबे का रे? हैं? हो गे दादा। मैं देवता चढ़े संकट मांगे का कहत रहे? नहीं मांगे, हमर देवता संकट नहीं मांगे। नहीं लागे दादा, एके मुटका म देवता उतर गे। मान गे से? हाँ, हाँ। बड़ा गप बजाथे रे तोर बजनिया मन ह। हाँ? अउ देवता पार बर घटका दे रहिसे। हाँ? नहीं बलाय हँव। अउ नहीं बंद करतिस त गए। ओ सरपंच नहीं है यहाँ के? हाँ, हाँ, हाँ। है? हाँ, हाँ। ते मोला रस्ता में भेटिस। हाँ। जाने? का किस? महाराज, ए दे रामायण करवाथन प्रतियोगिता। हाँ। हैं? मंडली नहीं आए। हैं? तब बुद्धू ल भेजबे, कही कि अरे तोला नहीं, मोला बलाय हे। ऐसे? अउ उकर मन का रामायण नहीं है। हाँ, हाँ, हाँ। त तही ला लेबे महाराज पढ़े बर कथे। त जा बेटा, एक काम कर, वो भगवान वाले खोली नहीं है रे? हाँ, हाँ, हाँ। उही कर रामायण ह रखा है, जा लाबे। महाराज देख, ते आज मत पढ़, मैं पढ़हूँ। बता तू, भरोसा रख। तोला आ जाथे? आ जाथे, वो 2 साल पहले बताए रहे ना। सीख गए है? सीख गए हो। ऐसे? हाँ। हाँ, तब तो मोर चेला हो सकत हस ते हा। ले तो सुना एकाठो। नारी चरितम। नारी? चरितम। अच्छा, अच्छा। पुरुषस्य भाग्यम। हाँ, अउ आगे, आगे। देवो ना जानाति, हाँ। अउ कुतो ना जानाति। अउ एकर, ए जी। नारी का चरित्र ऐसा है महाराज। कैसा है बेटा? हमारे तुम्हारे जैसे लोग तो समझ नहीं पाते। अच्छा, अच्छा। इसका महिमा ही इतना भयंकर है। हाँ, हाँ, हाँ। है ना भाई? हाँ। देवो ना जानाति, कुतो ना जानाति। हाँ, हाँ। जेकर महिमा ला देवता पार नहीं पाइस, हाँ। तेकर महिमा ला तोर मोर जैसे कुत्ता मन काय जान। मोला कुकुर बना, बांध के रखबे एक आध दिन, हबकी दूँ तो हिला पहली। एती आ। हाँ। रामायण ला लान जी, जा ना गा। देख, मैं रामायण के बात ही करत हूँ, सुनत रह, आँखी बंद कर। ले, सुना। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। हाय। राम रमापति कर धन लेहू। अच्छा, अच्छा, बढ़िया, बढ़िया। खेंचत चाप मिटे संदेह। वाह बेटा, वाह रे, वाह रे। बात ओ समय के महाराज। केदे समय के बेटा? भगवान श्री रामचंद्र जी। हाँ। लंका ला जीत के अवधपुरी में आगे। आगे। राज करत हे बढ़िया सुखपूर्वक। हाँ। तो माता सीता एक दिन कथे, का कथे बेटा? हे प्रभु। हाँ। ये हनुमान जी के प्रभु भक्ति से हमन खुश हन। अच्छा। तेकर ले एकाधन चिन्हा दे देतेन का इसी? हाँ। तो बने बात हे। हाँ। तो प्रभु भगवान कथे, हे हनुमान। अच्छा, अच्छा। आ तो। हाँ। अब ये ले धर पैसा। वाह, हनुमान ला पैसा दे दिस। हाँ। हाँ। राम रमापति कर धन लेहू। अच्छा, अच्छा। अब ते रमापति दुकान जा। अब एक ठन करधन ले आबे कथे। वाह। राम रमापति कर धन लेहू। अरे। अउ खेंचत चाप मिटे संदेहू। आजकल मिलावट के जमाना हे महाराज। अच्छा, अच्छा। तेकर ले बने खींच के, चाप के अउ तान के देख लेबे, अइसे कहय कहिके कथों महाराज। एला कोन कहय बेटा? तोर मौसी के दूल्हा। तोर मौसी के दूल्हा वाले। का मानबे मोर मौसी ला? दादी। वाह, ओकरे सेती, अउ मोला? ते बाप के समान हस। हाँ, त बाप ला ठगबे जी, हैं? जा बेटा, जा, जा, जा। ओ खोली हे नी, हाँ। भगवान खोली, हाँ। तिही के माढ़े हे रमायन ला। जल्दी लाबे, देखत होही सरपंच ह। हाँ, एको ठो मंडली नइ आय गा त कइसे करही, हैं? महाराजे पढ़ देहूँ। ए का, ए हे, हे करत हस? अउ दांत ला मत देखाय कर गा, हैं? कमली आ रही। त कमली आ रही त मैं का करों दादा? मैं तोला रमायन ला बला मंगा हों दादा, कमली ल नइ पूछे हों। लेके कथों जी। काला जी? रमायन। एती, त रमायन असन चीज ला देबे यार, हैं? अउ ग्रंथ असन चीज ला, जेला हम पूजा करथन, सुत उठ के सांझ कुन पूजा करथन ओकर, हैं? दू लाइन ओला पढ़थन रमायन ला, तेला ते ओला दे देस। त 2 दिन में ले आही ना, 2 दिन हमन नइ पढ़न। त मैं अभी कइसे करहूँ बेटा, सरपंच बलाय हे ते। त बहाना बना, नइ ले त कइसे करों? कइसे बनाय बहाना? अरे खरवन झर गे, पल्ली मन फूट गे, रस्सी मन ढिलिया गे, बजात नइ बने। वाह, एला तोला ढोलक बर कहे रहेंव यार, हैं? कइसे यार, कइसे चेला होबे, मोर समझ नइ यार, हैं? अब गिज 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 दांत ला देखाथस। ले, तेकर बर कइसे बहाना बनाते, ले बता। अरे, मैं तो लस खा जाहूँ तोर नाम से। ए तो तमीजी हे रे, ओकर मन लईजी हे, हैं? कइसे? ले बता ना का। पत्ता ह चिरा गे हे, हाँ। अक्षर मन ह मेटा गे हे, हैं? ओकर पुट्ठा हे ते दियार खा दे, हैं? अरे। पढ़त नइ बने, अतना नइ बोल सकस यार। बाकी मोर दिमाग का हो गे महाराज, मोला कोई के जगह फुकवा देते का? काला फुकवाहूँ तोला? ती फूक देते। अबे, एक आध दिन ओकर बैठा, पानी बुधवार के फूकहूँ। तोर कसम खा कहत हूँ। कहीं चीज ला नइ देना रे बेटा। टिक्की लगा नइ दे, छुअन नइ दे मैं। है ना? हाँ। मैं आवत हूँ। अब अइसने पढ़हूँ, का करहूँ अब? ले जा। आ तो नइ देना। बिल्कुल नइ देना महाराज। मैं लस खा गेंव जी। अब कोई भी आय, छूने नइ देना हे। एक कमली आथे, मुसवा कस ओकारत जात हे, हमर घर ला ओकारत जात हे, ओकारत जात हे। अब महाराज मोर दिन रात दंदोरत हे। बंद करो रे। सुन ना रे, हमर घर के लाइन गोल हो गे भैया। लाइन ल बनाए बर का? काट दिस रे। नहीं, कहाँ बना पाबे ते, त अपन दांत ल नइ बना पात हस, सर गे तेला। सुन ना। हाँ। ते मोला कतका मया करथस? भयंकर। त कंडील दे ना तुंहर घर के। हमन अंधियार में रबो। नहीं त तुंहर घर तो यहाँ बड़ा कन लाइट हे बुद्धू। मैं वो लोकेन भैया ला बोल दूँ, जा चार पाँच ठक अउ जला दे कहिके। पगली दे बर दे दे तू यहाँ। कइसे हो गे रे? अउ अच्छा हो गे ओकर हालत ह। कंडील के? ओकर तो अक्षर मन मेटा गे। कंडील के? हाँ। कइसे रे? अउ पत्ता मन चिरा गे। नहीं? कंडील के? हाँ, कंडील के। कइसे रे? अउ पुट्ठा मन रथे ना, वो दियार खा दिही। मैं पढ़े ल जात हूँ, मोर कर दिमाग हे, समझ गेस? कोई कंडील के अइसे पुट्ठा होही रे? नहीं रहा है? कहाँ रथे भैया? सच में मारे हुई। कंडील तो अइसे बारीक चीज हे भैया। पहिली मन पूरा कंडील के अंजोर में रहय, अब तो लाइट आ गे हे। तो सोच भाई मारे में लात हो तो। ला, ला, जल्दी ला, हमर दाई गारी देथे रे, बड़ देर ले घूमत रथस कहिके। मैं गाना गाऊं का एक ठो? ते नहीं गा रे, मैं गाहूँ। मैं गात हूँ, ते गाबे। मैं सीखत हूँ, तब मैं नहीं गाऊँ। सोचो कभी ऐसा हो तो क्या हो। कौन सोचही? ते ह। मैं सोचो कभी ऐसा हो तो क्या हो। हाँ। हम तुम एक जंगल से गुजरे। ए दई, शेर आ जाही। और शेर आ जाए। वही दे। शेर से मैं कहूँ कि मुझे छोड़ दे और तुझे खा जाए। उसन में जा, मैं तोर से मया नहीं करूँ। वो, त ते गा, मया वाले। कंडील धर के गा ना। रहा, सुर ला धर के गाहूँ, कंडील ला धर के गाहूँ। पूरा बुद्धू हस रे, कोन ला रंग हे तोर नाम ला? मैं दाई ददा मन रखे, कोन रखे? अरे, मैं महाराज रखे का कहत रहे हों? चल ले गा। बैरी पिया बड़ा बेग हो, बैरी पिया बड़ा बेदर्दी, दिल का दर्द न जाने सुनाई, हरजाई जुल्मी रात हाय। कमली, तोर मधुर मधुर आवाज मोर करेजा ल चानी करके अब पापी डाल ले पुलक देथे। कइसे कइसे गोठियाथस? मैं तोर बिना नइ जी सकंव पगली। हट! तोर मोर मया के बीच में कोई हे तेला बंगाला पिटकोल लेकर पिटकोल। नहीं। कमली, तोर हाथ आज कइसे रेच्चा रेच्चा लागथे? हाँ ना, तीर बता। नहीं का सुनता? अरे आ तो। नहीं ना। अरे अरे। हाँ ना। कमली, आन दिन तो लंबा लंबा बेनी रहय, तो बेनी गरगट्टी वरगट्टी काट दिस का या? मैं तो मया के मारे नइ रह सकंव पगली। या, कमली, आन दिन ते कुर्ता पहिन के आत रहे। आज ते खुल्ला गला पोलखा पहिने का? हैं? कमली। महाराज साला घलो नइ चिन्ह सकस रे, हैं? 15 साल होगे मोला रहत तोर संग। त अंधियार में मोर आँखी बरत हे। त हाथ ल धरे हस त, केदे ह टूरी खाते, केदे टूरा खाते, अतनो भी अक्कल नइ हे जी, हैं? अनुभव घलो नइ कर सकस गा, हैं? सुरुज बा तो छुए हों हाथ ल। वाह। वाह साले, अब ब्लाउज तक पहुंच गे। खुल्ला गला पहिने हस, कमली। वाह रे। महाराज, काय? लोटा ल देबे का, मोर पेट पिरात। लोटा ल नइ देंव। पहिली खड़े रह, सोझ बाय। अब कइसे? मड़ई हाट हे, त कंडील ल नइ बारतेस रे, हैं? देख। अउ अंधियार में बने लगथे गा? शास्त्र में लिखा हे, हाँ। साल भर में एक दिन अंधियार में रहना चाहिए। केदे शास्त्र में लिखा हे बेटा? अउ ओकर से मंत्र मन के एकदम सिद्धि होथे कथे महाराज। कोन किहिस हे? एक झन अउ गुरुजी आय रिहिस ते। केदे हे? बाहर से आय रिहिस दाढ़ी वाले बाबा। वाह। आज अंधियार में रहो। ठग्गा वाला हे, ठग भुग वाला हे, है ना? हाँ। हमर से सीखथस, ते ह, हैं? अउ ते दूसरा के बात में आथस जी बहकावा म गा, हैं? अइसने शोभा देथे। जा बेटा, कंडील ला बार, अंधियार में अच्छा नहीं लगेगा, है ना? डराथस, डराथस का? मैं हूँ ना, मैं हूँ। फिकर मत कर, मैं हूँ। मैं तोरे से डरत हों दादा, दूसरा से नहीं डरों। कंडील ला। ला, ला, बार बेटा, कंडील ला रे। महाराज। काय? एक कनी हाँस लेते हम का? अब तोर दांत देखात ना, ते लोढ़ा म कुचर दूं। हाँसहूं कबे ते। ला ना जी, के घाव बोलो तोला, हैं? अउ मोला शुगर हे, अउ इसने भड़कहूं त मोर बीपी हाई नहीं हो यार। अपन धमकाते हो। त मैं धमकाओं नहीं हों। सर, सुन ना महाराज। काय? कमली यार। अरे मैं कंडील ला पूछे हों दादा, कंडील ला बार केहे हों, कमली ला बार कहिके नहीं केहे हों। कंडील ला ले। त ते काबर देवों मैं यार कंडील ला यार? हम तो एकर नाम से लसका गेन सब। त बहाना बनाओ, नहीं लही ते मैं का करूं? कइसे कहे? कइसे कहे ले बता मोला। ओकर अक्षर मन मेटा गे। हाँ। हैं? हाँ। पत्ता मन चिरा गे हे। अच्छा। पुट्ठा मन दिया खा दे। वाह रे, वाह रे। ओला तोला रामायण बर कहे रहे हों गा। कंडील बर कोई इसने बहाना बनाही रे? हैं? रामायण बर कहे? त फेर कइसे होगे महाराज? तोर ले बने त मोर सेकंड चेला ठीक हे, हैं? काय कहते हो ले बता। अरे यार, हद होगे एकर। सीधा नहीं बोलतस बेटा। का? हैं? कंडील के पेंदा हा फूट गे हे। हाँ। हैं? ओती ले तेल हा टप टप चुहत हे, हैं? कंडील हे ते भपकत हे। हैं? नहीं बरत हे। अइसे? त? अतने च बोलना हे? बस, अतना च बोलना हे तोला। तोर कसम महाराज, अब फरक नहीं खाय। मोर कसम मत खा, जियत जियत मत मार मोला। अब फरक खा जाते तोर आश्रम ले मोला निकाल देबे। मैं कोई का बनी भूती करके खा लूं। अउ रखे हंव एक ठन चेला। नहीं, नहीं। हाँ, अब नहीं। ओ ठीक हे, तोर ले बने। मैं आत हंव। ले जा, चिंता मत कर। अपन रद्दा आबे, अपन रद्दा जाबे महाराज। ले जा। हाथ बेड़ी लगा के चुपचाप एक सूत जाथों मैं भाई के। ए, भकला। या। अब्बा डब्बा चब्बा। चुपा। कइसे आए जी? अरे, नवा घर उठाए हों। हाँ। त महाराज ला बलाए ला हों, पूजा उजा करवाना हे सेती। महाराज नहीं हे, मोला लेके जा। अरे, महाराज मन के फलित होथे ना। अब्बा डब्बा चब्बा। घिन घिन लकर ले दिखा दे मोर, हटा दे। कहाँ हे महाराज? महाराज कहाँ हे, बता। नहीं, ओकर हालत भयंकर खराब हे, बिकट एकदम। हाँ, खराब हे। नहीं, रचे तो भेज देते हैं। ओकर कोड़ा मन टूट गे। महाराज के? हाँ। अरे बाप रे। वो दल करा बाप का थे का? अउ सुन, हाँ। पेंदा फूट के ते डहाने तेल टा, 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 टा। ऐसे चुहाते नहीं ना, फेंक देते। महाराज के जी? हाँ। अरे वाह। ओ, कहाँ महाराज, कते रहन? मैं बता रहा हूँ, जा तुमन। अब्बा डब्बा चब्बा। का रे, का अब्बा डब्बा चब्बा हे? हैं? काय तुमन काला देखथो रे? देख तो पेंदा ल देख तो रे, चुहल कर। का पेंदा रे? एक बने हे। अरे लोटा बने हे का? अरे तोर पेंदा ल चुहाथे कथे भाई, भकला हे तेला देखता रहो। कोन हे किस? तोर चेला भकला जी। एती आ, एती आ, एती आ। केदे कर मोर पेंदा फूटे हे, केदे कर फूटे हे, हैं? अउ केदे कर मोर अकोड़ा टूटे हे, ए बने थे का? हाथ हा? पीछे के ना। अउ केदे कर साल में भपकाथों, हैं? अब मोला ते मजबूर मत कर जी, हैं? एक तो साधु संत आदमी, हैं? अब साले वाले का हाथ तो बने लगी जी तोला, हैं? अच्छा लगथे, महाराज आदमी कुछ भी बोलवा सकथे। ये करिए अवसर नहीं दे जी बोले के। का अवसर दूं जी, का अवसर दूं तोला, हैं? बस गिच गिच दांत ले देखाथस। भाई के मैं नहीं रहा हूँ। मांस मछली खाथे कहिके सुने हों तोला, हैं? अरे मांस मछली नहीं खाओ, चीथरा पदोत नहीं, तो भून के खा जाओ। ए दे ना, ओ महाराज सर रहता से यार। एकरे से तोर मती एती ओती होथे, हैं? अरे। अउ कइसे? तो बहनी कहाँ गे रे? अब्बा डब्बा चब्बा। चुप रे। अब्बा डब्बा। हमू ला आथे साले बोले ला। ए, ले, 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 बोल अब। अब्बा डब्बा चब्बा। अरे यार, जरम नून डाले ला हे मनो। का बात हे तेला सोच सोच बता बेटा, हैं? मोला तो शुगर के बीमारी हे, बीपी हाई हो जाए, मैं ही कर रहे हैं। अरे मैं नवा घर उठाओं महाराज, तो पूजा कराए बर बुलाए बर कहीं गाँव। तो वइसने साफ साफ बता ना जी, हैं? मैं नहीं करों का पूजा लगा? हाँ। हैं? दान दक्षिणा देबे, पूजा ल कर दूं, हैं? अउ, अरे, हाँ। चल, सरकार ह फोकट में पढ़ाथे लइका मन ला, कपड़ा देथे, पुस्तक देथे, हैं, साइकिल देथे, हैं, अउ तोला पढ़े ल डाल के हो तो काबर नहीं गेस ते? मोला नहीं पढ़ना है। काबर? नहीं पढ़ना है। काबर नहीं पढ़ना है? पढ़ पढ़ के सब का कर डरिस। वाह, जाग देख, पूरा छत्तीसगढ़ के उजागर कर डलिस, हैं? कोनो डॉक्टर बनत हे, कोनो कलेक्टर बनत हे, कोनो इंजीनियर बनत, अउ तोर असन बुद्धू, बुद्धू। सरकार नौकरी कहाँ देत महाराज? त? पढ़ के पाथर भये यार भये नवीस। गुरुजी जब पूछन लागे 16 दूने 20। वाह रे, 16 दूनी 20। स्कूल जाबे तब अच्छा शिक्षा मिलही तोला, समझ गे? छेरी चराय ल मत जाए कर, चल। कमली जाही ना तो ओकर साथ जरूर जाहूं। ओ जाथे बेटा। जाथे? स्कूल जाए से ना एक फायदा हे, बताओं? हाँ। सज्ञान होबे, हैं? तहन तोर बिहाव करहूं। चल। चल।